इक शराबी हा, बड़ी शराब पींदा, उन्नै पूरी उम्र शराब गै पीती। उन्नै रोज शराब पीनी ते अपनी गली च बेही जाना ते गली बिच जेह्का कोई औंदा जंदा हा ते उसी गालां कड्ढनियां। जेल्लै ओह् शराबी दा अंत समें आया, जेल्लै ओह् मरने आह्ला हा, ओह्दे दो मुड़े हे, उन्नै दोनें मुड़ें गी अपने कोल बलाया ते उ'नें आखन लगा, "पुत्तरो, मी ते सारी उम्र शराब गै पीती, लोकें गी गालां गै कड्ढियां, पर हून में मरदे होई एह् चाह्न्नां कि मेरे मरने दे बाद तुस दमैं जने कोई ऐसा कम्म करेओ कि जेह्दे कन्नै तुं'दे प्यो दा नांऽ रोशन होवै, लोक मिगी चंगा आखन, माड़ा निं आखन।" ओह् पुत्तर बड़े प्यो भगत हे। जेल्लै उं'दा प्यो मरी गेआ ते उ'नें बी शराब पीना स्टार्ट करी ओड़ी ते उ'नें बी रोज गली च बेही जाना, इक ने कड्ढनियां गालां ते इक ने लेई लेआ डंडा। जेल्लै कोई गली बिच्च लंघना ते इक ने गालां कड्ढनियां ते दूए डंडा लेइयै जड़ोई पौना। ते हून लोक केह् आखदे? ओह् आखदे, "इं'दे कोला ते इं'दा बब्ब चंगा हा, ओह् गालां कड्ढदा हा, मारदा थोह्ड़ी हा, एह् ते मोए मारा बी पौंदे न।" ते कनेही लग्गी गप्प मित्रो? जे चंगी लग्गी होग, लाइक, शेयर, कमेंट जरूर करेओ। जै हिंद, जै भारत, जै डुग्गर ते जै डोगरा।